क्षमा प्रार्थना ओम आहरणं न जानामि नैव जानामि पूजनं विसर्जनं न जानामि क्षमस्व परमेश्वर अंगहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं दुरेश्वर यत्पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु मे यदक्षरपदभ्रष्टं मात्राहीनं च यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देव प्रसीद परमेश्वर यस्य तत्राचनामोक्त्या तपोयज्ञक्रियादिषु योनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतं प्रमादात् कुर्वतां कर्म प्रचवेताध्वरेषु यत् यन्मादेव तद्विष्णुः सम्पूर्णं स्यादिति श्रुतिः सम्पूर्णं स्यादिति श्रुतिः।